राज्य म ट्रक अउ बस चालक मन के विरोध प्रदर्शन ल देखते हुए मुख्यमंत्री विष्णुदेव साय वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए जिला के कलेक्टर, एसपी मन ले लीन बैठका। अउ किहिन कि अनाज, सब्जी, दवाई अउ पेट्रोल जइसन जरूरी सामान के कमी कहीं भी नहीं होना चाहिए। देश भर में ट्रक चालक अउ बस चालक मन के हड़ताल अउ प्रदर्शन ला देखत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से प्रदेश के जम्मो जिला के कमिश्नर, कलेक्टर अउ पुलिस महानिरीक्षक समेत वरिष्ठ अधिकारी मन के बैठक लीन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि ट्रक बस चालक मन के हड़ताल या विरोध प्रदर्शन ला देखत आवश्यक वस्तु के आपूर्ति में कोनो भी किस्म के कमी नहीं होन देना चाहिए। उनकर कहना रहिस कि आवश्यक वस्तु के पहुंचाए बर अलग से वाहन के भी व्यवस्था यदि जरूरत होही तो करे जाही। ट्रक चालक मन के देशव्यापी हड़ताल ला देखत सरकार ला अपन अलग व्यवस्था भी करे के स्थिति में तैयार रहना चाहिए। मुख्यमंत्री के कहना रहिस कि यदि कोई स्थिति नियंत्रण से बाहर होही, ओखर बर कलेक्टर अउ एसपी ला जिम्मेदार माने जाही। संग संग जौन व्यक्ति या संस्था या राजनीतिक सामाजिक दल गलत जानकारी फैलाए के कोशिश करत हे, ओकरो खिलाफ ए मामला में कार्रवाई होना चाहिए अउ जनता तक सही जानकारी ही पहुंचना चाहिए। अफवाह फैलाने वाला तत्व मन के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाए। बैठक म मुख्यमंत्री ह अधिकारी मन ला लगातार स्थिति के ऊपर नजर रखे के निर्देश दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।